जोहार, ओलग्गी। इन्ना नाम कुँड़ुख़ कत्थाइन गही मेन्ता ननोत। आज हम लोग कुँड़ुख़ व्याकरण के प्रश्नों को करेंगे। ठीक है? मेन्ता, मेन्ना ती मेन्ता मंजकी रई। एकसन क्वेश्चन नू बरो मेन्ता, त अक्के काल के ईद क्वेश्चन, प्रश्न रई। लेकिन ती नाम ननोत अगुवारो जरा। एकाद मेन्ता उइजी पिंजका हिके। कौन प्रश्नवाचक सर्वनाम है? मेन्ता मने प्रश्न, मेन्ना। ठीक रई? इदी ऑप्शन चिचका रई एन्दरा, क नू रई नेकन, ख नू रई एकअम, ग नू रई बेस, घ नू रई निंग्है। इया नू जे किय्या चिचका रई इदी ती नाम अख़ोत, एकई नू मेन्ना बा कत्था मना लक्की रई। मेन्ता उइजी पिंजका, इया नू मेन्ना लेखा कत्था मना लक्की रई, नेकन, नेकन कौन? लेकिन ती एरोत एन्दरा सही उत्तर एन्दरा रई? क, नेकन। अगुवारो जरा सा। उइजी पिंजका गही डाड़ा रई। उइजी पिंजका गही एठो डाड़ा रई। ते ऑप्शन नू रई क, पंचे, ख, दोय, ग, अख, घ, सोय। नाम अख़ा लक्कदत उइजी पिंजका गही डाड़ा एन्दरा मनी। नाम एरदत बऊ उइजी पिंजका, मीनू उइजी पिंजका, बारू उइजी पिंजका, टिपल उइजी पिंजका, जेतअम उइजी पिंजका, तंगआ उइजी पिंजका, नता उइजी पिंजका, मेन्ता उइजी पिंजका। एठो मंजा है? गिंजकर मंजा अख, आठ। सर्वनाम के आठ भेद हैं। इदी गही उत्तर मनो कालो, आंसर मनो कालो, अख। एन्दरा रई? क, अख इदी गही उत्तर रई। गुनखी गही डाड़ा रई। गुनखी एन्दरा मंजा केरा? विशेषण। एन्दरा मंजा? विशेषण। विशेषण के कितने भेद हैं? अख़ा लक्कदत नाम। गुनखी गही डाड़ा एन्दरा एन्दरा रई? गुन गुनखी, जोक्खा गुनखी, लेखा गुनखी, चुगुल गुनखी। ठीक रई? तो इया नू एरोत लोहोत नाम, तो एठो मंजा है, नाम गिंजकत। नाख़। नाम अख़ा लक्कदत नाख़, तो ख नू रई नाख़। एरोत इदी गही एन्दरा आंसर मनो, तो एरा लक्कदत नाख़। ठीक रई, कोड़े रई। अगुवारो जरा सा। एकाद गुनखी गही डाड़ा मल्ला। अक्कुन इदी नाम कछनखरकत, गुन गुनखी, जोक्खा गुनखी, लेखा गुनखी, चुगुल गुनखी। इदिन नाख़ गुट्टा रई, ते ऑप्शन एन्दरा चिचका रई, क नू लेखा गुनखी, ख नू जोक्खा गुनखी, ग नू गुन गुनखी, और घ नू मन गुनखी। इसन मन गुनखी मल एथरा लक्की रई। ते इदी ती नाम अख़चकत केरकत एन्दरा मनो मन गुनखी। एरोत एन्दरा रई इदी गही आंसर, ती रई घ मन गुनखी। अगुवारोत अक्कुन एकाद लेखा गुनखी हिके। अक्कुन इया नू तेंगना रई नमा गे लेखा गुनखी एकाद रई। लेखा गुनखी एकासे मनी नाम अख़ा लक्कदत एकाद गही विशेषता तेंगता रई। अरा अइय्या नू संख्या बरी काली, गिनती बरी काली, अदिन नाम लेखा गुनखी बअदत। एका अइय्या नू संख्या तो रई, पहें अइय्या नू एग्जैक्ट संख्या मल्ला, माने के तेंगा पोल्लर तो ए बग्गे रई। एकासे नाम असमा नन्दत बअदत ओन्टा असमा चिआ, मंडी ओन्दत होले मला बअदत ओन्टा तीखिल चिआ। होले एन्दरा मने असन मने के जुक्की तीखिल चिआ, जुक्की मंडी चिआ, एन्ने लेखा बअदत। जुक्की मंजा, बग्गे मंजा, ईद मंजा केरा जोक्खा गुनखी। अरा एका अइय्या नू गिनती मनी काली आद मंजा केरा लेखा गुनखी। ठीक रई? लेखा पढ़ी जे नन्दत मला, लेखा जोक्खा मनी काली नाम बअदत जे लेखा पढ़ी मनी काली लेखा, आ मल मंजा होले जोक्खा, अन्नेंग रई, यानी रई संख्यावाचक लेखा, परिणामवाचक जोक्खा। ते एरोत इया नू एन्दरा रई, क नू ऑप्शन रई, ओन टिप्पा अम्म, ख ख नू रई जुक्की अम्म, ग नू रई बग्गे अम्म, घ नू रई निंदका अम्म। एरा इय्या नू हुरमी नू क नू ओन टिप्पा अम्म, है ना, ओन्टे गिनती मंजा केरा इय्या नू। आर नन्ना नू जुक्की रई, बग्गे रई, निंदका रई, इबड़ा सब नू कोनो गिनती गुट्ठी मला मना लगी रई। एन्देर इतना मोहला बातारो क मनो ओन टिप्पा अम्म। एरा, इदी गही क आंसर रई ओन्द टिप्पा अम्म। अक्कुन एरोत एकाद जोक्खा गुनखी हिके। अक्कुन इदिन नाम कछनखरआ लक्कदत, एका इय्या नू गिनती मल मना लगी रई, पहें अख़आ लगदत आद रई, जुक्की रई, बग्गे रई, अन्ने लेखा रई, लेकिन पहें गिनती मना पोल्ला लगी रई, अदिन नाम जोक्खा गुनखी बअदत। क नू रई ओन्टा आलस, ख नू रई ओरतोस आलस, ग नू रई सोय आलस, घ नू रई बग्गे आलस। एरा ओन्टा आलस संगे ता लेखा कत्था मला मनी इसन, पहें ओन्टा आलस गिन्ना लेखा बअदत चिदत हाँ ओन्टा आलस। लेकिन गिनती मंदा तलत इदिन। ख नू रई ओरतोस आलस, ओन्टा अगर आलस मनोस, होले ओन्टा आलस मल बअदत, अदिन बअदत ओरतोस आलस बअदत नाम। ठीक रई? तो इसन हूँ गिनती मनी काली। अख़तारा हूँ लगी रई। सोय आलस, इसन हूँ गिनती मना काला लगी। पहें घ नू बग्गे आलस गही गिनती मल मना लगी रई। सोझे सोझे। ख़ने ईद मंजा केरा, बग्गे आलस मंजा केरा जोक्खा गुनखी। बग्गे आलर। कोड़े रई? बग्गे आलर। अक्कुन एरा एकाद मेत मेद हिके। एरा नाम मेत एन्दरा मनी, एन्ने लेखा नाम अख़आ लक्कदत। मेद अख़आ लक्कदत मेद। नेकाम आलो गही, चाहे मुक्का रआ, चाहे मेता रआ, चाहे अड्डो मना, मनखा मना, एन्दरा की हूँ मना। अदिगी मेद एरोत दरम नाम अख़आ पोल्लदत कि आर ने हिकनर। मुक्कर अरा मेतर नू मेद एरा दरा फरक हनी, मेद एरा दरा नाम फरक नना पोल्लदत कि आद मुक्कर रअनर का पहें मेत रअनर। आर गही चुट्टी एरोत, बई मुई एरोत, या मुन्दभारी ती एरोत होले अख़ोत कि हाँ, मेतर रअनर पहें कि मुक्कर। तो ख़ने मेना लक्कनर होरमर मेन्नर कि मेद जे आद नेखय हिके, ई मेद जे ई नेखय हिके, ई मेद मुक्कर गही मेद हिके कि मेतर गही मेद हिके, इदिन अख़ना रई। ठीक रई? तो मेन्ना गे हनी मंजा केरा, ई मेद नेखय हिके। तो भाई मुक्कर लेखा मुक्कर रओर होले बओत मुक मेद बओत, मेतर गही मेद रओ होले बअदत नाम मेत मेद। आर एकसन एकअम आलो रआ उज्जना बओ, मेतर अरा मुक्करिन अम्बा दरा, मेतर अरा मुक्करिन अम्बा दरा नेखय हूँ मेद मना, आद मनी काली आलो मेद। याद हिके कुँड़ुख़ नू अरा हिन्दी अरा अंग्रेजी नू इदिम बग्गे फरक है। एकासे संस्कृत नू मनी काली, यानी पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुंसकलिंग मनी काली। पहें एन्ने लेखा कुँड़ुख़ नू मल्ला, कुँड़ुख़ कत्था नू मनी काली, मुक मेद, मेत मेद, अरा आलो मेद। मुक्कर अरा मेतरिन अम्बा दरा, जेतआ उज्जना आलो रई, अदिन आलो मेद बअदत। लेकिन तेरो तो ऑप्शन नू एन्दरा रई, क नू रई अड्डो, ख नू रई आलस, ग नू रई मनखा, घ नू रई मुक्का। ठीक रई? तो इसन मेतस गही कत्था एकसन मना लगी रई, ख नू आलस। तो इदी गही आंसर मनो कालो ख आलस। एकाद मुक मेद हिके, एन्ने लेखा दिम कत्था मना लगी रई एरोत इसन। क नू रई अड्डो, ख नू रई चंदो, ग नू रई मनखा, घ नू रई मुक्का। घ नू मुक्का गही कत्था मना लगी रई, तो ईद मंजा केरा मुक मेद। मुक्का। अगुवारा जरा सा। एका आलो मेद हिके। ओ, एकाद आलो मेद हिके। एकाद आलो मेद हिके। क नू रई लकड़ा, ख नू रई ख़द्दस, ग नू रई मेतस, घ नू रई पच्चो। एरा पच्चो कत्था बअना ते मुक्कर पच्चो मन्नर। मेतर तो पच्चो मल मन्नर। तो इदी मुक्का मंजा केरा असन। ख़द्दर माना, ख़द्दस माना मंजा केरा। ख़द्दस बादस, ख़द्दद मला। तो इय्या नू हूँ हनी मेतस कत्था मना लगे। मेतस तो मेतस कत्था रई। तो ओन्टा एवड़ा मेत अरा मुक्कन अम्बा दरा रई लकड़ा, तो लकड़ा मंजा केरा आलो मेद। इदी गही आंसर मनो कालो क, लकड़ा। इय्या नू एकदा परिया मल्ला। लगे अन्ते एरो ती परिया, परिया एन्दरा मंजा केरा, एरा। एकासे एकासे उल्ला मनी, अन्ने लेखा नाम परिया बअदत। पच्चा परिया, ख़द्द परिया, जोख परिया, उल्ला गही कत्था मना लगी। मुंजरका परिया मंजा केरा पच्चा परिया, अक्कुन्ता परिया, और बरना बो बरना परिया। ठीक रई? मुंजरका पच्चा परिया, अरा अक्कुन्ता परिया, अरा बरना परिया। इय्या नू एकदा परिया मल्ला। नाम परिया एरोत, परिया कत्था एकसन मनी काली? बेड़ा, उल्ला गे कत्था मना लगी रई। ठीक रई? एकासे मना लगी रई, जे मंजा केरा, आद केरा एका, केरका परिया। बरना बो मनी, अदिन बरना परिया। अक्कुन जे रई, राना बो रई, अदिन राना परिया। ठीक रई? एन्ने लेखा मना लगी रई परिया। इदिन याद हिके, जे कट्टिया केरा, मंजा केरा, चले केरा, आद केरका परिया मंजा केरा। बरना बो रई उल्ला, अदिन बरना परिया। रा लगी रई अदिन राना परिया। अक्कुन जे मना लगी रई अदिन राना परिया। ठीक रई? इय्या नू एकाद परिया मल्ला। मने काल गही लेखा कत्था मल्ला। इन्ना, इन्ना तो अक्कुन ता कत्था मना लगी, राना परिया। चेरो, चेरो मंजा केरा, ती ईद केरका परिया। नेल बेंजा, ईद बरना बो उल्ला रई, ती ईद मंजा केरा, हनी बरना परिया। ख़ल्ल, इय्या नू तो कत्था मला अख़तारा लगी रई, एका बारी मना लगी रई, अक्कुन मना लगी रई, कि नेला मनो, नेल बेंजा मनो, इसलिए इय्या नू ख़ल्ल परिया मल्ला। उत्तर एरोत घ, ख़ल्ल। लगे अन्ती अक्कुन गुट्टी इदे मगन ओनोत, एरा अक्कुन एकासे मना ओंगी, एकासे लग्गिया, कमेंट ननके, तेंगके, माख़ा बकी नाम लाइव क्लास ननोत, अइय्या नू लाइव नाम एरोत गुट्ठी एकासे मनो, ठीक रई? अक्कुन गुट्टी इदिन नना लोहा। लगे अन्ती कोड़े मनो और एकासे एन्देर मनी कमेंट ननके, लग्गी कोड़े होले शेयर हूँ ननके इदिन। लगे अन्ती आ गुट्टी ती जोहार, मुंजदन अन्ती, लगे अन्ती कादन।